नवा नवा होटल धरे हंव। अब लाल चाय तो पिए नहीं, पीछे दहिरी टूरी केहेंव, मोला 2 लीटर दूध देबे हो केहेंव। त वो दूध वाले टूरी मोला चिल्लात हे, आत हंव। अई चेतन हवस का गा? एमे 2 लीटर दे। देहा काबर रोथस तो? नहीं ना। अभी तो कुछ नहीं करत हंव ना। चुप। ये तो नवा नवा होटल धरे। अबे करात दे भों भों अबे। तो ये चाहा ला, हाँ, ये भजिया ला तोर ददा खाही? तोला रोना हे, वो तरिया डहा जा। अई मोर नी चिन्हथस गा? गहिरी टूरी तोत का वो? नो चेतन। वो? मैं तो माधुरी हंव चेतन। माधुरी? हाँ चेतन। तो तुंहर घर रोए बर जगह नहीं हे? काला बता चेतन। मत बता। नहीं चेतन, आज मोर बर दुख के बहुत बड़ा पहाड़ टूट गे। कति पानी ही से। ते मोर से ठट्ठा मजाक मत कर। अरे तो ना लाचा पा ढंग आए तो। वइसे बात नहीं चेतन। आज मोर दाई ददा मन मोर मार पीट के घर से बाहर निकाल देथे। बोला? का हे तोर दाई ददा? अरे सगाले घर मार के निकाल देतिन ना। एक तो पढ़े लिखे आदमी, एक तो कंप्यूटर दिमाग के लड़की, तोला मार के निकाल दे। चेतन। गलती करे होबे? नहीं चेतन, एमे गलती ना मोर हे, ना तो मोर दाई ददा मन के गलती। एमे काकर गलती? एमे गलती तोर हे। तुमन धरवावा धा दिहे का जी? अरे मैं कहीं जाना ना कहीं ना, अब मोर कैसे गलती हे? एक बार मोर से बिहाव करूं कहिके खात के घर में आ रहे ना। हाँ, कौन ना? हाँ। वो तो तुंहर घर के ना। तो ददा का के? वो तो तोर अउ मोर बिहाव ला होही थी। पेट के लेकर मोरे का सब। तुम तो हमीन ला पेटे धरथो। अरे हम तोला नहीं लपेटन चेतन, तोला पूछथन तो साहब के गलती बता। हाँ। अउ साहब ला पूछथन तो तोर गलती बता। काकर बात मानबो यार, हमर हाथ में कोई सबूत नहीं हे, तो फैसला कैसे होही बता? सबूत? हाँ जी। धरे हंव मजबूत। हाँ। ए, साहब अपन पर्चा ल दे दे टूरी ला। अरे, नालायक, पर्चा नोहे रे, बहुत बड़ा चीज हे। पूरा आईडी प्रूफ हे, सर्विस बुक हे, बायोडाटा हे, पूरा आधार कार्ड हे। हाँ। अउ ये में लिखा हे, हाँ। एम एल गजभिये। एम एल गजभिये। हाँ जी। ये तो टूरी सर मरत ले खाए पिए। हाँ, तुम्हारे केस में कहूँ शामिल है? तो पिए पूरे नहीं मिले। ए सरपंच, हाँ, हाँ। ये आईडी प्रूफ मिल गे, थोड़ा सर से जानकारी लेथन ना। गजभिये जी, भाई। देखो सर, ये आईडी प्रूफ काकर हे, कहीं छोड़े रही, कोई गुमे नहीं। आईडी? अरे, ये तो मेरा कार्ड है, आपको कहाँ से मिल गया? मोटा पानी बादर में आए। अभी तो कहत रहे साहब, देशमुख जी इस प्रकार से जो बात रखे चेतन भाई, सरासर अनजान हे, बदनाम हे कहिके। शरम आना चाहिए आप जैसे अधिकारी कर्मचारी ला। बाहर से आथो, अगर ग्रामीण अंचल में इस प्रकार से घिनौने हरकत करथो, गलत काम करथो, आप लोग तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना। अभी तो बात हा चार झन तक हे बा। हाँ, हाँ। कसम भगवान की, गंधरी का अगर नंगल सांचे अगर कोई जानी नहीं, चाप जूता मार दिया। कमाल नहीं। हाँ जी। मारहूं झापड़ में सोझ हो जाबे। कानून ला हाथ में मत ले बाबू, मरी जाबे। मरी जाबे। अउ ते मरबे त मरबे, तोर संग में हमला मार देबे। हमला। हमार कहने का मतलब ये हे चेतन, इकर मन के 70,000, 80,000 तनख्वाह हे गा। हाँ। शासन द्वारा चुनौती करे हे कि ग्रामीण अंचल में रोजगार गारंटी जो काम चलत हे, बढ़िया जाके सुचारू रूप से चलाहू कहिके। ए मन आथे गा, अउ हमरे बीच में हमरे दाई दीदी बहिनी ऊपर इस प्रकार से घिनौने हरकत करथे, गलत काम करथे, एकरे जैसे दू चार झन अधिकारी कर्मचारी हमर गांव अउ आगे, अउ वहू मन इही बूता करे लगिस, त हमर गांव, हमर पंचायत, हमर घर के कोई इज्जत नहीं। कोई इज्जत नहीं, बर्बाद। इसलिए ये फैसला यहाँ नहीं करना। नहीं करना, नहीं करना, नहीं करना। यहाँ कोतवाल ला बुला, अउ ले जा सीधा थाना। थाना? नहीं, नहीं, रुक जाओ। मुझे मेरी गलती का एहसास हो चुका है। मैं क्षमा चाहता हूँ अपनी गलती के लिए। मैं अपनी भूल को सुधारना चाहता हूँ। कृपया मुझे सलाह दें, मैं मानने के लिए तैयार हूँ। अरे, हम का उचित सलाह देबो साहब, शायद आप ला पता नहीं कि लड़की गर्भवती है। बताओ भाई, हमर बीच के लइका जब गर्भवती है, ओकर हाथ ला पीला करने वाला कोन हे गा? ओकर हाथ ला ऊंचा करने वाला कोन हे? ओकर जिंदगी बनाने वाला कोन हे? वो तो समाज से बहिष्कृत हो गए। बहिष्कृत हो गए, हाँ। और लड़की बिना धर के मर गई। तो साहब, हमार की ओर से ना, वो लड़की ला आप रखे पड़े। जी, मुझे मंजूर है। चेतन, ओए। वो टूरी राखहूं कथे। मैं थोड़े राखहूं कहत हंव यार। मामला बराबर। बराबर। तुम्हें समझा के बोला नहीं। का रे भांचा, का हे जी? तबीयत ठीक नहीं का? का करबे दादा? ओ लइका के मारे खोल गली में निकले नहीं भाई गा। टूरी हा बिगड़ गे, हाँ। त तोर खोल गली में निकले नहीं भाई। हाँ दादा, हाँ जी। चल वहाँ रबे। कहाँ गा? हमार शौचालय में। ते किसे को था? हमार दादा मिलाथन। तोर दादा मिलाथन? तो तोर दादा। दादा, हाँ। जय राम सर, जय राम दाऊ जी, जय राम सर। माधुरी। का चेतन भैया? सियान मन के फैसला अनुसार मामी मामा बला के लाहूं। जा पानी दे, पाँव पर। अई, कस चेतन, हमर दाई दीदी मन तको हे गा। हो। अई, त मैं ओकर मन कर कइसे जाँव चेतन? अइसे रेंगा जा। बोला, रेंगे घला नइ आय। अतिक शराब ला कइसे उठा डरे? चेचरहा नहीं तो। चेचरहा मत का, उलट पुलट करहूँ त मरे जाहू। दादा पानी, गोड़ धो दे सब पाँव पर। अरे फेंक, अरे फेंक। ए भांचा, ओए। टूरी तोर घर के, निकाल घर से बाहर। तोला दुनिया में टूरी नइ मिलिस, मोला बता रहिते, खोज के लाके शादी करे रहेंव। निकाल घर से बाहर। हाँ, तोर बिहाव ह नइ होथे ना, मैं आज ले बुढ़ा हँव। सुनो तो, ये लड़की ला मंगनी करे बर एकर घर के गे हँव। शादी मोर संग होइस हे, बाद में काय से खा भी देखी। अनपढ़ हा, गंवार हा, हम पढ़े लिखे साहब संग शादी कर लेती। साहब मिल गे, शादी कर, तो टूरी नाम ला कमा डरे। कइसे रुपसिंग, जब सही बात हे चेतन भाई बोलत, गलत लागत जी? गलत काम तो तुमन करे हो, घटिया काम तो तुमन करे हो। अउ घर में बाढ़े लड़की गा, बाढ़े लड़का हे, लेकिन वो लड़की लड़का कति बेर कहाँ भेजना हे, कइसे रखना हे, घर परिवार में का संस्कार देके रखना हे, ये तुमन होश वास नहीं हे। अउ बहुत बड़े गलती करे सरपंच। आओ ना। काकर घर के लइका गलती नइ करे? बड़े से गलती हो जाथे। गलती करे।